नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो, सारें गी जै माता दी, जै मां चंडी, जै मां मचेल। मित्रो, पिछले दिनें मां चंडी, मां मचेल जी दे दरबार दर्शन करने गितै गेदे हे। अद्भुत और अलौकिक मां चंडी जी दे दर्शन कीते, बड़ा आनंद आया मां चंडी जी दा इक बेहतरीन दर्शन करियै। ते रस्ते दे खूबसूरत दृश्य जेह्ड़े न, उ'नेंगी कैमरे दे बिच कैद कीता ते अज्ज वीडियो दे माध्यम दे कन्नै तुं'दे तक्करा दा पजा करदा ऐ जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप। अद्भुत और सौंदर्य दे कन्नै परिपूर्ण खेतर ऐ एह् पूरा यात्रा मार्ग, मां चंडी, मां मचेल जी दा यात्रा मार्ग। अद्भुत दृश्य दिक्खने गितै लभदे न। तुस दिक्खा करदे ओ अथाह बगदा दरेआ चनाब, जेह्दी इक अलौकिक खूबसूरती ऐ। दूर दूर तक्करा दा जिसलै अस यात्रा मार्ग दे बिच यात्रा करने आं, तां कन्नै कन्नै एह् अथाह चनाब जेह्ड़ा ऐ, ओह् बगदा ऐ। बक्खरे बक्खरे अपने स्वरूप, बक्खरे बक्खरे अपने खूबसूरत दृश्य जेह्ड़े न, ओह् यात्रियें गी दसदा ऐ। बड़ी इक खूबसूरत अनुभूति जेह्ड़ी ऐ, ओह् होंदी ऐ इ'नें दृश्यें गी दिक्खियै। जित्थै तक्करा दा नजर जा, तां चनाब दियां लैह्रां, चनाब दियां ठाठां दिक्खने गितै लभदियां न। मंत्रमुग्ध करी दिंदा ऐ एह् सारा नजारा यात्रा मार्ग दा। उच्चियां उच्चियां धारां, उच्चे उच्चे प्हाड़ ते प्हाड़ें दे उप्पर खलोते दे बद्दल। तुस वीडियो दे माध्यम दे कन्नै दिक्खा करदे ओ कि किन्ना गै इक बेहतरीन और खूबसूरत एह् सारे दा सारा दृश्य ऐ। बेहतरीन नजारें गी वीडियो दे माध्यम दे कन्नै तुं'दे तक्करा दा पजा करने आं। बदलें दी छटा प्हाड़ें दे उप्पर अपनी बक्खरी गै खूबसूरती दर्शांदी ऐ। अंबर छूंह्दे प्हाड़ और प्हाड़ें दे उप्पर रौंसली छटा, बक्खरी खूबसूरत इक अनुभूति करांदी ऐ। ते प्हाड़ें दे बिच सुन्ने दा प्हाड़ नजर आवा करदा ऐ। अद्भुत एह् दृश्य ऐ, तुस दिक्खा करदे ओ। बक्खरियां बक्खरियां आकृतियां बनांदा, केईं दर्शन करांदा एह् दृश्य। तुसें गी कैसा लग्गा पूरा वीडियो, जरूर अपने कमेंट करियै मान बधाना। देओ हून इजाजत। जै डुग्गर, जै मां बोली डोगरी, जै मां चंडी, जै मां मचेल, जै मां मचेल।